भरिया सिटी मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त हायर सेकेंडरी स्कूल जो उस्ताद शाकिरुल्लाह खानज़ादो ड्यूटी दौरान हलंदड़ क्लास में ओचितो फ़ौत थियण सबबि मौके ते फ़ौत थी वियो। हिन सिलसिले में स्कूल जे प्रिंसिपल ॿुधायो त उस्ताद क्लास में पढ़ाए रहियो हो त हलंदड़ क्लास दौरान ओचितो दिलि जो दौरो पवण सबबि किरी पियो, जंहिं बाद शागिर्दनि उस्तादनि खणाए अस्पताल पहुचायो। भरिया सिटी अस्पताल जे डॉक्टरनि पारां उस्ताद जे फ़ौत थियण जी तस्दीक कई वई आहे। उस्ताद जो लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले कयो वियो। वारसनि फ़ौती उस्ताद शाकिर अली गुज़िरियल 4 सालनि में भरिया सिटी जी स्कूल में मुक़रर हो। क्लास जे टीचर उस्ताद शाकिरुल्लाह खानज़ादे जी फ़ौत जी ख़बर ॿुधी स्कूल जे उस्तादनि शागिर्दनि में सोग छाइजी वियो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।